जहिया से गेलही तू दोसर छौड़ा भीरा चाटै छही जल जीरा खाइ छही सलाद में टमाटर देके खीरा चाटै छही जल जीरा जहिया से गेलही तू दोसर छौड़ा भीरा चाटै छही जल जीरा लप लप चाट रही हो। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो भवानीपुर। लागल छो दाँत के गलिया में कौन छौड़ावा के फंस गेले जलिया में कौन फंसा के कसा लिया गे दाग लागल छो दाँत के गलिया में कौन छौड़ावा के फंस गेले जलिया में बढ़िया से कोइला को क्यों जीगे कौशल देखिया के लूज गे कोइला शरीर भेलो पहले जहिया से गेलही तू दोसर छौड़ा भीरा चाटै छही जल जीरा खाइ छही सलाद में टमाटर देके खीरा चाटै छही जल जीरा जहिया से गेलही तू दोसर छौड़ा भीरा चाटै छही जल जीरा। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो भवानीपुर। खेल देखो रहो अनिस कलम गे झूठे लै छही गौरावा के नाम गे खामखा फंसा रही हो गे खेल देखो रहो अनिस कलम गे झूठे लै छही गौरावा के नाम गे ऐसन लागल चोट गे हो बिन फेरो करट गे राजेश छोटुआ के कुछ नहीं बचल तो जहिया से गेलही तू दोसर छौड़ा भीरा चाटै छही जल जीरा खाइ छही सलाद में टमाटर देके खीरा चाटै छही जल जीरा जहिया से गेलही तू दोसर छौड़ा भीरा चाटै छही जल जीरा चाटो लेकिन सब में बाटो। मिक्स बाय अजय स्टार।